बोल वृंदावन बिहारी लाल की जय, बोल गजानन स्वामी की जय, बोल सरस्वती मैया की जय। हे सरस्वती मैया, गजानन स्वामी, आ कंठ में विराजमान रबे, भूले अक्षर बताबे। कोटि कोटि प्रणाम है। वृंदावन बिहारी लाल की जय। संत भाई हो, ये अर्जुन फांसी कथा, दंत कथा बोलत हंव, टूटी फूटी शब्द में गलत होही ते माफी दिहा। माता बहिनी सब क्षमा करो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। पांच भाई पांडवा, धर्मराज, नकुल, भीम, सहदेव, पांचों भाई रोज के रोज दरबार लगे। सिंहासन में बइठे धर्मराज ह रोज के रोज गुना भाग करे, सोचे का करे जाए। अइसे अइसे सोचते सोचते मुँह डहन शब्द नइ निकले धर्मराज के। शाम के शाम रोज दरबार उसल जाए, अपन अपन घर में सब चल दे, राजा प्रजा छत्री सब जाए। ओकर मंत्री रहय शेर सिंह मंत्री, धर्मराज के शेर सिंह मंत्री रहय। तब अर्जुन के स्त्री सुभद्रा आज तक के बंगला से बाहर नइ गे, घर से निकले नहीं। सुभद्रा पतिव्रता नारी, सती नारी, माता सुभद्रा ला राज के नर नारी प्रजा छत्री कोई नइ देखे। अइसे सुभद्रा रहय। एक दिन दरबार लगिस, धर्मराज कथे, हे भगवान, कृष्णचंद्र भगवान, अइसे संसार में कोन हे पतिव्रता नारी, जे सच्ची अपन पति के सेवा बजात होही? इस संसार में ओकर पूजा करथे। अइसे धर्मराज ह सोचते सोचते सोचते, आज गोठियाहूँ, काली गोठियाहूँ, अइसे कहि कहि के शब्द नइ निकले ओकर। एक दिन के समय में 11 बजे दरबार लगिस। बड़े बड़े राजा प्रजा छत्री सब आए रहय, शेर सिंह मंत्री बइठे रहय। धर्मराज कथे, राजा प्रजा छत्री दरबार में आए हव, मगर एक ठो शर्त हे। कथे, का शर्त हे? अइसे संसार में कोन स्त्री हे जेकर पूजा करन? अइसे के धर्मराज बोलिस, सब सन्नाटा छा गे। अरे, मोर स्त्री ल कहूँ त मोरो नइ हे, वो कही त मैं कहाँ त वो कहाँ, कोनो अइसे बोले के सामर्थ्य नइ होइस। ओतका बइठे रहय राजा प्रजा छत्री, तेन काकरो सामर्थ्य नइ होइस कि मोर नारी स्त्री ह पतिव्रता हे कहिके। तब बइठे रहय अर्जुन कथे, संसार में मोर स्त्री सुभद्रा कोई नइ देखे आज तक के। अब बड़ा पतिव्रता नारी, सती नारी, राज के प्रजा छत्री कोई नइ देखे। बोलंव का? अइसे मन में सोचे अउ सोच के कथे, नहीं बोलना चाहिए। अइसे करके अर्जुन रहते खड़ा होगे, लगे दरबार सूता कस गुन घेराय। भइया धर्मराज कथे, क्या है अर्जुन कथे। तब मोर स्त्री सुभद्रा, सती नारी, पतिव्रता, आज से कोई राज के आदमी नइ देखे भइया, ओकरे पूजा करे के लायक हे, ओकरे पूजा करबो कथे। अइसे अर्जुन, जा बला दरबार में, ओकरे पूजा करबो। अर्जुन, ये दरबार में माता के, सुभद्रा के, अइसे कथे। हाँ भैया कथे। ओतका सुने शेर सिंह मंत्री कथे, "ए महाराज, धर्मराज, अउ जे हा पतिव्रता नारी हे, अउ ओकर कोई हे बता दे, तब कोई एक ठन नुक्स बता दे, ओकर अर्जुन के फांसी," अइसे कथे दरबार में, "अर्जुन के फांसी हो जाही, कोई ओकर नारी पतिव्रता नइ हे कहि दिही ते। अउ अर्जुन के नारी कोई पतिव्रता निकल गे, तब जे बोले रही तेकर फांसी होही।" शेर सिंह मंत्री सही नइ गिस। शेर सिंह मंत्री कथे, "महाराज, मैं देखे हंव अर्जुन के स्त्री ला, सुभद्रा ला, अब मोर से प्रेम करे हे कही, मोर से प्रेम हे महाराज, धर्मराज," अइसे कथे। अर्जुन, "कइसे भैया, अब फांसी तोर होही, ये ओकर हे बतावत हे।" "ठीक हे भैया," अइसे कथे। शेर सिंह मंत्री कथे, "महाराज, कल 10 बजे ओकर चिन्ह लाके बताहूं।" धर्मराज कथे, "सुभद्रा ल देखे हस, त ओकर चिन्ह लाके देखा देबे, तब तो हमन अर्जुन के फांसी होही," कथे। "हाँ महाराज, ठीक हे।" का करे भैया, शेर सिंह मंत्री हा अब दरबार उसल गे, रात में गिस, खाइस पीस सोइस। अब बिकट के रोवत हे कोन हा, शेर सिंह मंत्री। राजा धर्मराज के सभा में कहि परे, अब आज तक के कइसन सुभद्रा तेला देखे नइ हंव। अब कइसे चिन्ह बताहूं? चिन्ह बतावे के हे। तब 10-11 बजे तन अर्जुन ल फांसी के तख्ता म चढ़ा दिस। आज चिन्ह ला बताहूं केहे हे, चिन्ह नइ लाही त अर्जुन के फांसी हे। फांसी के तख्ता म चढ़ गे अर्जुन ह। अउ लगे सभा दरबार, बड़े बड़े राजा प्रजा छत्री जनता मन सब आके देखत हे, आज अर्जुन के फांसी हे। अउ शेर सिंह मंत्री ह प्रेम करे हंव कहि दे हे, अब चिन्ह बताही सुभद्रा के, चलो देखे बर। अइसे कहिके भैया बड़े बड़े राजा प्रजा छत्री रैयत किसान सब आके सभा म सैमो सैमो करत हे, अर्जुन के फांसी हे, अर्जुन के फांसी हे। अब फांसी के तख्ता म चढ़ा दिस भैया। अब एती रात में रोवत रहय, तब वो गांव बाहर में डोकरी रहय ते कथे, "का न रोवत दाई?" अइसे कहिके। हो सबेरे पहुंचिस। रात में डोकरी आगे भैया, अउ डोकरी आके, "कइसे रोथस शेर सिंह?" कथे। "का बतांव बेटा, माता, मैं हा आज तक के अर्जुन के स्त्री सुभद्रा ल देखे नइ हंव, अब मैं देखे हंव कहि परेंव। अउ आज रात पहाही, अउ 11 बजे लेगहूं दरबार लगही त चिन्हा बताहूं, त वो चिन्हा लेग दूहूं, बता दूहूं, त मोर फांसी बाजी। अब नहीं, तब अर्जुन के फांसी होही। एकरे बर चिंता करत हस बेटा, जा सो आराम के साथ। अउ सुबह जा कोल चिन्ह मैं हा जाहूं मैं भेष धर के। सुभद्रा जे महल में रही, ते महल में जाके बोलहूं," कथे। हाँ माता कथे, रात भर सोइस पहिस तहन सुबह माता कुंती के भेष धर लिस अउ धर के वो डोकरी हा सुभद्रा जे भवन में रहय ते भवन में पहुंचिस। कुंती ल देखिस, मोर सास माँ सुंदर, चरण पड़िस, "बइठ माता," कथे। "का करहूं बेटी, प्रयागराज के मेला गे रहेंव, उहां में दर्शन धाम जगन्नाथ, त्रिवेणी, केदारनाथ, सब प्रयागराज मेला ल घूम के आहूं बेटी। अउ ते जाय स्नान ध्यान करबे, अउ ओ धर्म पुण्य ल तोला देहूं," कथे। "अइसे माता, ठीक हे।" का करे भैया, सुभद्रा माता शीश ताम के पत्थर में बैठ के सुंदर स्नान करत हे, देखत हे। ओ सियानी न, जेकर जांघ में काला तिल के दाग लगा हे, तेला देख डरिस। कोन हा? ओ डोकरी मल्लिन हा। अउ देख दुखा के सुंदर नहा खोर के सुभद्रा रहे ते माता कुंती आरती पूजा करिस। ए ले बेटी, पुण्य ला प्रयागराज घूम के आ तेकर कथे। एकरे बर आए रहे बेटी कथे, मैं जात हूँ कथे। ठीक हे माता कथे। ओ डोकरी रहे मल्लिन ह ते भैया पहुँच गे 9 बजे करीब शेर सिंह मंत्री करे, शेर सिंह मंत्री कथे। आगे माता कथे, हाँ, हाँ बेटा आगे हूँ। जा, सुभद्रा के जांघ में काला तिल के दाग हे बेटा, अउ ये चिन्हा ल बताबे, तहन अर्जुन के फांसी हो जही कथे। ठीक हे माता कथे। एती राज में शोरगुल होवत हे, अरे अर्जुन के फांसी हे, अर्जुन के फांसी हे, चलो देखे ल जाबो। 11 बजे के टाइम दरबार लगत हे भैया, कसाकस। राजा, प्रजा, छत्री, सब रैयत किसान पहुंचिन, बैठे सैमो सैमो करत हे। अर्जुन फांसी में चढ़े हे, 10 मिनट, 15 मिनट बाकी हे, तहन अर्जुन के फांसी हे। चलो, चलो, ओला सुन डरिस सुभद्रा, अरे, काकर फांसी होत हे? लइका मन खेलत जात रहिथे, वाह, अर्जुन के फांसी हे, आज वह फांसी के तख्ता म चढ़ गे हे, 15 मिनट बाकी हे, तहन फांसी हो जाथे कथे। ओला सुभद्रा सुनिस, अरे बाप रे, चकित खा गे सुभद्रा, कइसे फांसी होत हे? वाह, शेर सिंह मंत्री प्रेम करे हे सुभद्रा से, ओकर चिन्ह ला बताही, तहन अर्जुन के फांसी होही, अइसे कथे। अइसे कइसे करके जाओं भगवान? लगे दरबार, राजा, प्रजा, छत्री, रैयत, किसान सब जुड़े हुए हैं। अब मैं महिला जात कइसे जाऊं? का करे भैया, माता सुभद्रा ल दिमाग आगे। अब बुद्धि आके बाल ल उल्टा जूरा बांधे, साधु भेष धरिस, अउ चोवा चंदन लगइस, सब फिर पहुंचिस कहाँ? धर्मराज के दरबार में। अब पहुंच के द्वारपाल देखथे, वाह, साधु महात्मा के लिए दरबार खुला रथे। चलो, चलो महाराज, साधु महाराज, अइसे कथे। गिस सुभद्रा साधु भेष में, प्रणाम राजा साहेब कथे। बैठो साधु महात्मा कथे। एक आध भीड़ लगे महाराज, अरे यार, अर्जुन के फांसी हे, अइसे कथे। शेर सिंह मंत्री गिस, काला तिल के दाग हे साहब, महाराज, सुभद्रा के जांघ में। सब कोनो कहत हे फांसी होही, फांसी होही, अर्जुन के 5 मिनट बाकी हे कहा। सुभद्रा कथे, महाराज, कोन अइसे चिन्ह बताए हे? शेर सिंह मंत्री बताए हे कि सुभद्रा मोर से प्रेम करे। तो कइसना रूप में हे सुभद्रा के, पूछ ले महाराज। कोन रूप में हे, देख डरे ते, कइसे हे सुभद्रा? धर्मराज, भीमसेन, धर्मराज, नकुल, सहदेव, सब पांचों भाई बइठे, भीमसेन सिर नीचे कर दे, अउ अर्जुन फांसी में चढ़े। अरे शेर सिंह मंत्री, ते देखे हस रे? हाँ साहब, देखे। तो कोन अतका सभा में हे, कोन हे पहचाने ते? चिन्ह के बता, अइसे कथे। सुभद्रा माता ह उल्टा जुरा बांधे अउ साधु भेष में हे। पहचान डरबे कथे। मैं तो आज तक के देखे नइ हंव महाराज, सुभद्रा कइसन रूप हे तेला। एमेर हे नइ हे कथे, एमेर तो नइ हे महाराज। अइसे कथे, हैं? सुभद्रा रहय ते अपन उल्टा जुरा बांधे रहय, तेला खोलिस अउ साधु महात्मा, ए हरे का रे कथे, ए नोहे साहब महाराज, अइसे कथे। अरे उतारो, उतारो, ए पापी शेर सिंह ला अर्जुन के फांसी नइ हो सके, ए शेर सिंह मंत्री फांसी चढ़ा। अइसे कहि भैया शेर सिंह मंत्री ला, अर्जुन ला फांसी तख्ता ल उतार दिस, अउ उतार के शेर सिंह मंत्री ल चढ़ा दिस फांसी में। तब फांसी में चढ़ा दिस शेर सिंह मंत्री ला। सती नारी पतिव्रता सुभद्रा अपन पति ला उबार लिस। अउ उबारे के बाद भैया राजा प्रजा छत्री सब आनंद मनात हे। जय हो, जय हो, सुभद्रा माता की जय हो, राजा धर्मराज की जय हो। ऐसे ऐसे डंका लगावत भैया वहाँ। अउ भरे सभा दरबार में माता सुभद्रा ल खड़ा कर दिन। अउ गांव के नगर निवासी प्रजा छत्री सब रैयत किसान सुंदर शेर सिंह मंत्री ल चढ़ा दिस फांसी में। महाराज कथे, "अरे ये पापी कल्लित कल्लित शेर सिंह मंत्री, एला छोड़ दे महाराज, अउ ये राज से बाहर निकाल दे। एकर जान के यह मत कर महाराज, ये पापी है, जेला गांव के नगर निवासी प्रजा छत्री कोई नहीं देखे, तेला देखे हो कथे। आज तक के संसार में मोला ये राज के नर नारी प्रजा छत्री कोई नहीं देखे महाराज, ये कल्लित कल्लित। अब मोर पतिव्रता धर्म ल डिगाए बर यह आज मोर पति ल फांसी में चढ़ा है, ये राज से बाहर निकाल दे महाराज।" शेर सिंह मंत्री ला धर्मराज ल बोली, काबर धर्मराज ह सत्य है, धर्म उपकार करइया है। तब शेर सिंह मंत्री राज से बाहर निकाल दी भैया, और निकाल के छोड़ दी। और एती माता सुभद्रा ला दरबार में खड़ा करके सुंदर फौज फटाका रंग गुलाल सब ला के भैया अगरबत्ती हूँ, राज के प्रजा छत्री नर नगर निवासी सब आरती सजा के माता सुभद्रा के पूजा पाठ करिन। और सुंदर पूजा करके ओ दिन से माता सुभद्रा ला माता के सम्मान माने भैया। और सुंदर राजपाट में सुंदर राज करत हे, खाइच कमइच राज करे। ये हथे।